Om
ह्रीं श्रीं रूपाकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रसाकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गंगाकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चित्ताकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दैत्याकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नृत्याकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नामाकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बीजाकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आत्माकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अमृताकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शरीराकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वासापरिपूरकचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुत्रयोगिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्तपुष्पे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्तमेकले नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्तमदने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्तमदनासुरे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्तवेगे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्तवेगिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्ताकुशे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनन्तमालिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभणचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुप्तधरयोगिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वात्मासिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्मोहिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वस्तम्भिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वजृम्भिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वभुजङ्करे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववन्द्यने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थसाधिके नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्तिपूर्णे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमन्त्रमये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वदोषक्षयङ्करे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सम्प्रदाययोगिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसिद्धिप्रदे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्तये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वप्रियङ्करे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलकारिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकामप्रदे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वदुःखविमोचने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमृत्युप्रशमने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविघ्ननिवारिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाङ्गसुन्दरे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थसाधकचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुणोत्तीर्णयोगिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वशक्ते नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वैश्वर्यप्रदायिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञानमये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञानविनाशिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाधारस्वरूपे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहरे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वानन्दमये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षास्वरूपिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्वरबलप्रदे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षाकरचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विगतपयोगिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वसिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बोधिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विमले नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अरुणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जैने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्वरे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गौरिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरोगहरचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रहस्ययोगिने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वारिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चारिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कारिणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अमृतसे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकामेश्वरे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महावज्रेश्वरे नमः। ॐ
ऐं क्लीं श्रीं महाभगमालिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं अतिरहस्ययोगिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं श्री श्री महाभट्टारिके नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं सर्वानन्दमयचक्रस्वामिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं परापररहस्ययोगिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुरे नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुरेशे नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुरसुन्दरे नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुरवासिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुरासिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुरपालिने नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुरासिते नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं त्रिपुराम्बे नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं महात्रिपुरसुन्दरे नमः। ॐ ऐं क्लीं श्रीं महामहेश्वरे नमः। ॐ ऐं क्लीं